नमस्कार, जय जोहार संगवारी हो, सागर साहू व्लॉग से एक नए वीडियो में स्वागत हे। एकदम हवा चलत, मोर आवाज पूरा उड़ा जाही ना हवा में, सरसर सरसर। विनोद भाई के सगाई में जब गे रहेंव ना, वहाँ से आए के बाद ये मोर पहला व्लॉग हरे अपन आईटीआई में। और अगर मोर नवा नवा संगवारी मन आप मन नहीं जानो तो आप मन ला बता दें, मैं है ना आईटीआई में सिक्योरिटी गार्ड के काम करथौं और साथ साथ में अपन आप मन के मनोरंजन में व्लॉगिंग भी करथौं। आज कुछ स्पेशल आप मन ला खास जानकारी देना है संगवारी हो। अभी तक मैं हा मतलब जानकारी नहीं दे हौं, जब बताहूँ तब आप मन मोला खिसियाहू घलो। चलो खैर, ओला बाद में बताहूँ। अभी ना ड्यूटी में हावों, ए तरफ आप थोड़ा सुबह सुबह के माहौल दिखा संगवारी हो ना। अभी कोई आए नहीं है हमर आईटीआई में, मैं हूँ और मोर साथ में हमर मोती हाबे हे। तो दरअसल ना संगवारी हो, आज ना ये देखत हो मोर पैर में लगे हे ना, ये पट्टी बंधा हे, ये 15 दिन हो गए। और एकर इलाज कराए बर मैं ह ना गे रहे हूँ कापसी, आप मन ला बताए रहे हूँ शायद व्लॉग में अगर देखे होता, तो ये पट्टी चेंज कराए बर जाना है। जो दर्द रहिस हे वो पूरी तरीके से एकदम ठीक हो गया, लगभग कुछ परसेंट बस बचे हे। तो एक बार वो दिखा देथन। और आज मैं ह ना अमेजोन से एक पार्सल भी मंगाए हूँ, तो वहू दिखाहूँ का चीज़ आप मन ला मंगाए हूँ। बहुत दिन बाद में संगवारी हो, मैं स्पेशल सब्जी बनात हूँ आज, सोयाबीन बड़ी अउ आलू सब्जी। हा हा हा। हमन इंडक्शन में खाना बनाथन संगवारी हो, हमर मन कर गैस नहीं है जी। ये पानी गिरे के चालू हो गए संगवारी हो। आपके तरफ बारिश होथे कि नहीं होथे, बताहू कमेंट करके। पर मोर डहन पानी गिरे के चालू हो गए। हाय हाय हाय, समझ में नहीं आ, रेनकोट पहिनो कि अपन जैकेट ला पहिनो। एक लाइन यहाँ मारो। भारत माता की जय। भारत माता की जय। ते हाय हाय करत देखत हस, ये जान रहिस हे व्लॉग बनात हे कहिके ना। आईटीआई आवत रहिस नोनी ह, कोई कर गिर गे हे, मतलब टक्कर मार दिस कथे लइका ह। तो एकर पहले प्राथमिक चिकित्सा करत हे, डॉक्टर कर ले जाना है ओकर बाद। अलग में का गिरिस हे? ये हमर सागर भैया है। वो बिच्छू बिच्छू काट दिस ना, अगर कोई दतिया उतिया सब काम। बेटाडीन लगाया जाए। बने लगी दीदी। हाथ में दो। एंटीबायोटिक लेना रे, काटो, आराम आ जाएगा। भैया, हाँ, भैया करे। नोनी, अब जाके सिर्फ आराम करबे, अउ ज्यादा रेंगबे मत। अउ वही ना फिर डॉक्टर का जाबे। कुछ खाई नहीं रे? कैसे? कुछ खाई? कुछ खाए नहीं घर ले, घर ले। कुछ खाए पिए पिला रहा है क्या? नहीं, कुछ नहीं। चल, दर्द का फिर एकदम घूमा पानी। बढ़िया, आनी जगह। चल। वो तो बंधा जाए। डॉक्टर के देखे जा दे। फर्स्ट एड बॉक्स काबर रखथे, ताकि अलवा जलवा जो काम है, वो निपट सके। वो निपट सके, हाँ। सुन ना, अउ अति पर पट्टी बंधाए नहीं तो माँ बताबे मत, दीदी ने कुछ नहीं कि बताबे। नहीं फिर माँ वही कर फिर। अरे माँ, सब चालू कर दी। चल, हो गई ना, अति पर बांध दे रहा हूँ सर, हो गई नहीं? 130106। लोकेशन का ना, गेट में देते हैं भैया, इसी कारण तो मैं आपको बोला था लोकेशन का दिक्कत होगा करके। वहाँ सामने में गेट में देते हैं हम लोग को। ओटीपी बस बता दीजिए। हाँ, 130106। 13 0106। 0 6। 130106 ना? हाँ। हो गया भैया, लोकेशन का दिक्कत निकल गया। ठीक है ना? हाँ। क्या बता दिया? 130106। तो ये देखो संगवारी हो, मोर पार्सल आ गए हे। अब चलो खोल के देखथन ये पार्सल में है का। मोला तो पता है, पर आप मन ला भी तो पता होना चाहिए है का चीज पार्सल में। तो ये लेके मैं आ गया हूँ संगवारी हो पार्सल, अब फाड़त हूँ और दिखात हूँ आप मन ला एमे है का चीज। एला ऑनलाइन मंगाए हों गा। ये खड्डा, जे चीज मैं मंगाए हूँ वही चीज रहना चाहिए। रुको रुको, खोल के दिखात हूँ ना आप मन ला। छुट्टी होइस हे ड्यूटी से मोर, ओकर बाद तुरंत फोन आइस हे। 1 साल के गारंटी हे, देखत हो। We cool S3 selfie stick tripod. ये हरे संगवारी हो हमार सेल्फी स्टिक ट्राइपॉड। ये देखो, We cool selfie stick tripod. समझ में आत हे? समझा तो कहा रहे तेला? ये अइसे लंबा होथे संगवारी हो, ये है मजबूती थे जी, ब्रांडेड। ये खास कर संगवारी हो व्लॉग बनाए बर, मतलब जब कभी एकदम दूर रथे ना या दूर से कैमरा पकड़बे त अलग अच्छा बनथे व्लॉग। मैं अभी आप मन ला दिखात कैसे मोबाइल फिट होथे, ठीक है। ये ऐसे मोबाइल में फिट होही, ठीक है। अब ओकर बाद में ऐसे टाइप के बनाना है। नमस्कार, जय जोहार संगवारी हो, स्वागत है सागर साहू व्लॉग के नया वीडियो में। ऐसा टाइप के व्लॉग करना है मैं। तो अब जेन चीज ला आप मन जाने बर अतिक जान ले हमर व्लॉग देखत हो, अब वो चीज ला बताता हूँ संगवारी हो, एला रखता हूँ साइड में। तो अभी तक ये बात के जिक्र मैं अपन यूट्यूब चैनल में कभी भी नहीं करे हूँ। जब हमन हा विनोद भाई के सगाई में गे रहेन, तब वहाँ नरेश भैया हमर शादी और सगाई के बात के जिक्र करे रहिसे, लेकिन मैं वो टाइम में बात ला काट दे रहे हूँ। काबर मैं सोचे रहे हूँ कि आराम से बैठ के आप मन के साथ साझा करूँ करके। मोर पूरा परिवार जानथे संगवारी हो कि हमर ए साल मोर जो है शादी होने वाला है करके। और आपो मन पूरा यूट्यूब फैमिली में अपन एक परिवार के सदस्य मानता हूँ भाई। तो ओकर कारण आप मन ला भी बताना ये बात बहुत ज़रूरी है कि आने वाला दिन में, मतलब 1-2 महीना, 3 महीना में ही मोर शादी है। अभी डेट फिक्स नहीं होए है, डेट जब फिक्स हो जाही तब अउ बताहूँ आप मन ला। और हमन पैसा वगैरह पकड़ा के आ गए हन, और पैसा वगैरह जब पकड़ाए गे रहे ना, तब वहाँ वो समय में सिचुएशन अलग रहिसे, ओकर कारण मैं ह व्लॉग बना के आप मन के साथ में शेयर नहीं कर पाहूँ। ओकर बर फिर से एक बार क्षमा मांगथों वो टाइम बर कि आप मन के साथ वो सब चीज़ शेयर नहीं कर पाहूँ। और सिचुएशन अलग रहिसे संगवारी हो। अभी आप मन हमर चैनल में बने रहू, आने वाला दिन में आप मन ला पूरा एक एक चीज़ दिखाहूँ। काकर सन मोर शादी है, हमारे यहाँ श्रीमती जी के काय नाम हवे है, कौन गांव के हरे, सब चीज़ आप मन ला डिटेल व्लॉग एक एक करके मिलत जाही। बाकी मोर सगाई तो भले, सगाई और शादी दोनों साथ में है संगवारी हो, अभी तक आप मन ला शायद बताए नहीं हूँ मैं यहाँ। मोर सगाई और शादी दोनों एक साथ है, मतलब सबके पहली सगाई होथे ओकर बाद में शादी होथे, तो मोर सगाई और शादी दोनों एक साथ रखे हैं। ओकर कारण मोर सगाई की वीडियो शायद बाद में ही जब टाइम होही तब, लेकिन अभी नहीं होथे। हाँ, तो लेकिन भले मैं अपन सगाई के नहीं दिखा सकत हूँ, लेकिन अभी आने वाला 10 तारीख के मोर भाई हेमंत के सगाई है, ये अपन जमरतला कर कोई गांव है संगवारी हो, तो आप मन ला साहू परिवार में सगाई कैसे होथे, ओला पूरा मैं दिखाहूँ, ठीक है। तो संगवारी हो, मोर शादी जो है एकदम फिक्स हो गए है। आने वाला दिन में मोर सगाई और शादी दोनों एक साथ है। और बाकी आप मन ला आगे की जानकारी मैं देते रहूँ। आप मन मोर पूरा यूट्यूब फैमिली, पूरा यूट्यूब मोर परिवार हरो, जैसे मोर परिवार के सदस्य मानथों आप मन ला, तो एक कमेंट करके संगवारी हो आप मन मोर सजेस्ट करो। जैसन भी आप मन कमेंट में करो, कमेंट नहीं करो, मोले बात के तकलीफ होथे। देखथों 5-6 हजार आदमी, 10,000 आदमी देखथों, और हम कमेंट सिर्फ दो तीन ही रहथे। सबके सब कमेंट करे करो संगवारी हो। जैसे ही अब पुराना वीडियो मन ला प्यार दुलार देहो, इसने और आगे के वीडियो ला देखो। अब ये पट्टी बंधवाए जाना रहिस संगवारी हो, लेकिन आज मौसम ठीक नहीं है तो शायद जा पाहूँ नहीं जाहूँ पता नहीं। एकर कापसी में इलाज करवाए हों और काफ़ी ज़बरदस्त इलाज होइस हे। और एक बात अउ संगवारी हो, हमर अमलेश भैया के जो फिल्म है वो आने वाला है 8 दिसंबर। तो ये वीडियो जब देखहू ना तो ओकर 1-2 दिन बाद ही हमर भैया फिल्म आ जाही। तो अगले वाले व्लॉग जो रही ना वो भैया के फिल्म के रही, थिएटर जाबो कृष्ण टॉकीज देखे बर। आपो मन आओ और फिल्म के मजा लेवा संगवारी हो। चलो अब आज के पूरा व्लॉग ला यहीं पे खत्म करत हूँ। आज तो समझ में आ गिस होही संगवारी हो, जे चीज़ ला आप मन ला मैं बताना चाहत रहूँ उतना दिन से, मतलब बताए के बहुत दिन से इच्छा रहिस जी, लेकिन सही समय ढूंढत रहूँ बताए बर। तो आप मन ला जानकारी होगे संगवारी हो, हमर चैनल ला सब्सक्राइब कर लू संगवारी हो। आने वाला दिन में आप मन ला बहुत बेहतरीन बेहतरीन व्लॉग देखे बर मिलही। तो चलो ये वाले व्लॉग ला यहीं पे खत्म करता हूँ, बाकी मिलता हूँ संगवारी हो नए वीडियो के साथ में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।